अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल-यौम यौमुल इत्नीन वाहिद व अशरीन रजब अल्फ अर्बामिया अर्बा अर्बाइन हिजरी। आज पीर का दिन है जिसको सोमवार भी कहा जाता। फरवरी की 13 तारीख 2023। इंशाअल्लाह अब हम अपनी कुरान क्लास शुरू करेंगे। आज हम सूरे अंबिया आयत नंबर 21 से इंशाअल्लाह शुरू करेंगे। बिस्मिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वस्सलातु वस्सलाम अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम रब्बिश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बी ज़िदनी इल्मा अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम अमित्तख़ज़ू आलिहतन, क्या इन्होंने बना लिया है और माबूद मिनल अर्ज़ी, जमीन से, हम युनशिरून, कि वो उन्हें दोबारा उठा खड़ा करेंगे। यानी ये मुशरिकीन और कुफ़ार क्या दुनिया में अल्लाह के अलावा और माबूदों को बना रखा है जो कि इनको मरने के बाद दोबारा जिंदा करेंगे। यानी ऐसा नहीं है, यानी ऐसा कोई माबूद नहीं है जो कि वो ताकत रखता हो कि जो सो इनको मरने के बाद दोबारा जिंदा कर सकाएगा सिवाय अल्लाह के। तो फिर ये दूसरों को जो दुनिया में जिसकी इबादत करते हैं, क्यों उनकी इबादत करते हैं? यानी उनके पास ये ताकत और ये इख्तियार तो नहीं है कि इनको मरने के बाद इनको दोबारा जिंदा कर सकें, लेकिन अल्लाह के पास तो ये ताकत है। तो जब अल्लाह के अलावा कोई किसी के पास ये ताकत नहीं है तो फिर दूसरों की ये क्यों इबादत करते हैं? लौ काना फीहिमा, अगर होता इन दोनों में, जिनमें, आसमान और जमीन में, आल आलिहतुन, कोई और इलाहा, इल्लल्लाहु, सिवाय अल्लाह के, लफसदता, तो उसमें फसाद हो जाता, दरहम बरम हो जाता सारा निज़ाम। फसुबहानल्लाहि, बस पाक है अल्लाह, रब्बिल अर्शी, अर्श का रब यानी रब अर्श का, अम्मा यसिफून, उससे जो कुछ ये बयान करते हैं। अगर होता इन आसमान और जमीन में अल्लाह के अलावा कोई और खुदा तो इसमें जो सो फसाद हो जाता, यानी सारा का सारा निजाम दरहम बरहम हो जाता। फसुबहान अल्लाह, बस अल्लाह पाक है, रब्बिल अर्श यानी रब अर्श का, अम्मा यसिफून, उससे जो कुछ ये बयान करते हैं। तो पता क्या चला कि ये जो दुनिया में जो लोग जो सो अल्लाह के अलावा और खुदाओं की इबादत करते हैं, जिनको खुदा समझते हैं, जिनको अल्लाह के बराबर समझते हैं, तो उनमें से कोई ऐसा नहीं है जिसके पास ये ताकत और इख्तियार हो कि इनके मरने के बाद इनको दोबारा जिंदा करें सिवाय अल्लाह के, जो कि अल्लाह हकीकी रब है। तो उसी की क्यों ये इबादत नहीं करते? फिर आगे अल्लाह ताला कह रहे हैं कि क्या इन लोगों ने, अगर ऐसा होता, यानी इस दुनिया में आसमान और जमीन में अल्लाह के अलावा कोई और हकीकी माबूद होता तो फिर फसाद हो जाता उसमें। बस अल्लाह तो पाक है जो कि अर्श का मालिक है, और ये कि तमाम उन चीज़ों से जो है बयान करते हैं। ज़मीन और आसमान में अगर कोई और खुदा होता तो फसाद हो जाता। वो कैसे? मिसाल के तौर पर हम खुद देखते हैं कहीं पर दुनिया के अंदर, जैसे अक्सर होता है, और एक कहावत भी है कि दो कैप्टन मिलके एक कश्ती को नहीं चला सकते, या दो ड्राइवर एक गाड़ी को नहीं चला सकते। इस तरीके से जो सो किसी घर के अंदर एक से ज्यादा की हुकूमत चलती है तो वो घर में कभी जो सो अमन अमान नहीं होगा, झगड़े और ये होंगे। तो उसी तरीके से अगर अल्लाह के अलावा कोई और खुदा भी होता तो होता क्या कि जो सो आपस में जो सो इख्तिलाफात होते, एक खुदा चाहेगा कुछ और करना, दूसरा कुछ और करना चाहेगा, एक जो सो एक की रद्द में और उसके जो सो उसको काटने में लगेगा। जैसे कि काफिरों के पास, मुशरिकों के पास, उनके मजहब के अंदर ये किताबों में उनके पास बाज़ाफ्ता वाक़यात लिखे हुए, फला खुदा, फला भगवान जो सो फला से लड़ने चला गया, फला जो सो उसकी उस बात को खत्म कर दिया तो इसने उसके ऊपर चढ़ाई कर दी। तो ये तो उनकी कहानियां हैं जिसकी कोई हकीकत नहीं है। लेकिन हकीकत में अगर अल्लाह के सिवा कोई और खुदा होता तो आपस में ऐसा ही कुछ होता। जैसे कि दुनिया में भी हम देखते हैं कि कहीं पर अगर दो, जैसे कि अभी कितनी मिसालें हैं, कोई गवर्नमेंट के अंदर दो पैरेलल, दोनों को ताकतें एक जैसी हो तो फिर जितनी फसाद होता है, कहीं पर किसी घर के अंदर इस तरीके से, और कहीं पर भी आप आए दिनों देखते रहते हैं कि अगर एक से ज्यादा लोगों के पास इख्तियार होता है तो एक दूसरे की काट में, एक दूसरे की जिद में, एक दूसरे को नीचा दिखाने के चक्कर में उस वहां पे पूरा पूरा फसाद ही होता है, कोई अमन अमान नहीं होता। लेकिन अल्लाह ताला एक ही रहमान है, एक ही रब है जो कि सारी
دنیا کو چلا رہا ہے. اس وجہ سے ہم دیکھتے ہیں کہ دنیا میں جو جب سے اللہ تعالیٰ نے دنیا کو پیدا کیا ہے اور جب تک انشاءاللہ رکھے گا, اس میں آج بھی ہم دیکھتے ہیں, آج سے پہلے بھی دیکھا ہے کہ کوئی ایسا درہم برہم معاملہ نہیں ہوا. اللہ تعالیٰ ایک فیصلہ لینا چاہا, دوسرا نے کسی اور اس کو رد کر دیا, ایسا کچھ نہیں ہوا ہے. تو بہرحال اس سے ثابت ہوتا ہے کہ اللہ کے سوا کسی اور کا قانون, کسی اور کا اختیار نہیں ہے اس دنیا میں, اس کائنات میں, آسمان و زمین میں. اگر ایسا ہوتا تو یقیناً فساد ہو جاتا. لیکن اللہ تو پاک ہے, جو کہ عرش کا مالک ہے. ان تمام عیبوں سے جو یہ بیان کرتے ہیں, یعنی جو دنیا میں لوگ سمجھتے ہیں کہ فلاں بھی جو سو اللہ کا ساجی ہے, یا فلاں بھی جو سو یہ کام کر سکتا ہے, فلاں بھی ہم کو رزق دے سکتا ہے, فلاں بھی ہم کو بیماری سے شفا دے سکتا ہے, فلاں بھی ہم کو اولاد دے سکتے ہیں. تو یہ ساری کی ساری جو سوچ اور فکر اور یہ لوگ سمجھتے ہیں, یہ سب کچھ ان تمام سے اللہ تعالیٰ بالا تر ہے, اوپر ہے, پاک ہے. لا یسألو, اس سے نہیں پوچھا جائے گا, اما یفعلو, جو کچھ وہ کرتا ہے, وہم یسألون, اور ان سے پوچھا جائے گا. یعنی کسی کی اختیار نہیں ہے, کسی کی طاقت نہیں ہے کہ اللہ سے پوچھے, اللہ سے سوال کرے جو کچھ وہ فیصلے لیتا ہے. لیکن اس کے علاوہ جو کچھ مخلوقات ہیں ان تمام سے پوچھ گچھ ہوگی. تو یہ فرق ہے اللہ میں اور اللہ کے مخلوقات میں. اللہ کے سوا جو کچھ ہے وہ سب کچھ اس کی مخلوق ہے, ان کو اس نے پیدا کیا ہے. تو جو مخلوقات ہے ان میں سے کسی کی بھی یہ اختیار نہیں ہے کہ اللہ سے سوال کر لیں, اللہ سے پوچھ لیں کہ یا اللہ تو نے یہ کیوں کیا, یا اللہ تو نے یہ کیوں نہیں کیا, یا اس طریقے سے نہ کرنے پر یا نہیں کرنے پر کوئی اللہ سے سوال نہیں کرتا ہے, نہیں کر سکتا ہے. لیکن اللہ تعالیٰ کا اختیار ہر اس اپنے مخلوقات پر ہے, اور ہر ایک سے سوال پوچھے گا اللہ تعالیٰ جو کچھ وہ کیا کرتے تھے. اور جب سوال پوچھے گا مطلب کیا ہے کہ ان کو پھر سزا اور جزا دینے پر بھی قادر ہے. اگر اللہ کے مرضی کے مطابق انہوں نے عمل کیا ہوگا تو اللہ تعالیٰ ان کو جزا دے گا, اور اللہ کی مرضی کے خلاف کیا ہے تو پھر ان کو سزا دے گا. ام اتخذوا, کیا انہوں نے بنا لیا ہے, من دونہ آلہۃ, اس کے علاوہ اور معبود. قل, کہہ دیجئے, ہاتوا برہانکم, لے آؤ تم اپنے دلیل. ھذا ذکر من معی, یہ ہے میری ذکر یعنی میری کتاب جو میرے ساتھ ہے. وہ ذکر من قبلی, اور ذکر یا کتاب ان کی جو مجھ سے پہلے گزر چکے ہیں. بل اکثرہم, بلکہ ان میں سے اکثر لوگ, لا یعلمون, نہیں جانتے, لا یعلمون الحق, نہیں جانتے حق کو, فہم مورزون, پس وہ روگردانی کرتے رہتے ہیں. کیا انہوں نے اللہ کے علاوہ اور معبودان بنا رکھا ہے؟ آپ کہہ دیجئے کہ لے آؤ اپنی دلیل, اگر تم لے آؤ اپنی دلیل. پھر اللہ تعالیٰ کریں گے یہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے ذریعے سے کہ یہ کہہ دو کہ یہ ہے میری کتاب, اور یہ ہے اور میرے سے پہلے والوں کی کتاب, اور یہ کہ اکثر لوگ ان میں سے نہیں جانتے حق کو, حق کا پہچاننے بغیر, لیکن پھر بھی جو سو روگردانی کر رہے ہوتے ہیں. دیکھیں ان آیتوں میں پوروں میں اللہ تعالیٰ بار بار مختلف انداز سے یہ ثابت کرنا چاہتا ہے کہ حقیقت میں اللہ کے علاوہ کوئی اور معبود نہیں ہے. جن کس کی بھی عبادت کی جاتی ہے وہ تمام کے تمام باطل ہے, ان کے اندر تو کوئی اختیار نہیں ہے, بلکہ وہ سب کچھ اللہ کے سامنے سرو سجود ہے. اللہ ان سے پوچھے گا, اللہ کے سامنے وہ جواب دہ ہے. جیسے کہ دنیا میں بھی ہم دیکھتے ہیں کہ جو انسان کسی کے سامنے جواب دہ ہوتا ہے تو اس کو تو کیا کہتے ہیں کہ اس ملک کا یا اس کاروبار کا یا اس کسی چیز کا مالک تو نہیں کہا جا سکتا, لیکن جو ان سے سوال کرتا ہے وہ ان کا مالک ہوتا ہے. تو اسی طریقے سے آسمان و زمین کا جو مالک ہے اللہ تعالیٰ, اس کی تو یہ ہے کہ کوئی اس کو آسمان و زمین میں کوئی سے سوال نہیں کر سکتا, بلکہ وہ ہر ایک سے سوال کرے گا, ہر ایک سے پوچھ گچھ کرے گا, اور ہر کوئی اس کے سامنے جواب دے ہے, اور ان کے عمل کے مطابق پھر وہ ان کو سزا یا جزا دینے پر بھی قادر ہے. لیکن کیا ان لوگوں نے جو سو اللہ کو چھوڑ کر اور معبودان بنا رکھا ہے؟ اگر ایسا ہے تو لے آؤ دلیل. پھر وہی بات ہے کہ اگر تم نے کسی اور کو اللہ کے سوا معبود بنا رکھا ہے تو پھر اس کی طاقت کی اور اس کی قدرت کی دلیلیں لانی پڑے گی. جیسے کہ اوپر اللہ تعالیٰ نے کہا نا کہ کیا وہ تم کو ان کو دوبارہ زندہ کر سکتے ہیں؟ نہیں کر سکتے. تو اگر کسی کو تم نے خدا سمجھ رکھا ہے اللہ کے علاوہ تو لے آؤ اس کی دلیل کہ وہ بھی اللہ کے جیسے کسی انسان کو مرنے کے بعد دوبارہ زندہ کر سکتا ہو.
करो। नहीं कर सकता है तो फिर जिनको भी तुम माबूद बना रखे हो वो सब के सब झूठे और बेबुनियाद दलीलें हैं। इसीलिए अल्लाह ताला फिर कह रहे हैं कि ये जो सो अक्सर इनमें से जो है वो इल्म नहीं रखते, उसके बावजूद भी जो सो रूगर्दानी करते हैं, यानी जहालत में, नादानी में, बगैर इल्म के जो सो अल्लाह के बारे में ऐसी बातें करते हैं या ऐसे अमाल करते हैं कि ये समझते हैं या ये बावर कराते हैं लोगों को कि अल्लाह के अलावा भी कोई है जिसके पास ये इख्तियारात है। तो जैसे कि मुशरिकीन मक्का, कुफार मक्का का मामला था, ये सब कुछ क्यों कहा जा रहा? क्योंकि मुशरिकीन मक्का, कुफार मक्का जो सो अपने खाने काबा के अंदर 360 बुत रखे हुए थे, और वो ऐसा नहीं था कि अल्लाह को बिल्कुल सरे से नहीं मानते थे, बल्कि वो अल्लाह को मानते थे, अल्लाह की इबादत करते थे, अल्लाह को जानते थे, लेकिन साथ ही साथ में जो सो औरों को भी इबादत करते थे, औरों की भी इबादत करते थे, और उनके बारे में भी ये गुमान करते थे कि आखिर इनके पास भी तो कुछ इख्तियारात है, आखिर इनको भी जो सो कुछ इनके पास ये कर सकते हैं, कुछ किसी चीजों से बचा सकते हैं, किसी मुसीबत से दूर कर सकते हैं। और फिर ये कहते थे कि इनके पास जो कुछ इख्तियारात है वो भी अल्लाह ही की दी हुई है, ऐसा नहीं है कि ये खुद अपने से कुछ हासिल किए हैं, ये सब कुछ उनके पास जो कुछ इख्तियारात है वो भी अल्लाह ही ने उनको दिया है। इतना अच्छा अकीदा रखने के बावजूद भी उन्हें ये नहीं कहा गया कि ठीक है, बोले ये तो बहुत अच्छे लोग हैं, ये तो अल्लाह को तो मान रहे हैं, अल्लाह का इनकार थोड़ी कर रहे हैं, अल्लाह के साथ कुछ और को भी इबादत कर रहे हैं, तो ठीक है, उनके बारे में भी तो यही तो कह रहे हैं कि जो कुछ उनके इख्तियार में वो सब भी अल्लाह ही के इख्तियार का है, अल्लाह ही का दिया हुआ है, इस तरीके से कह रहे हैं तो चल जाएगा, कोई हर्ज नहीं। जैसे कि आज का मुसलमान यही कुछ अकीदा रखता है, ऐसे ही कुछ इरादे रखता है और ऐसे कुछ काम करता है, लेकिन उसके बावजूद भी उसको कोई शिर्क मुशरिक कहने से लोग एराज करते हैं, बल्कि वो लोग कहते हैं कि चलो कोई बात नहीं, इबादत तो कर रहे हैं ना, अल्लाह को तो पुकार रहे हैं ना, किसी और के साथ कुछ और कर रहे हैं तो उसको तो आप छोड़ दो, वो तो मोहब्बत में कर रहे हैं, वो तो नादानी में कर रहे हैं, वो तो जहालत में कर रहे हैं। खुले आम लोग जाके खबरों के सामने, दरगाहों के सामने सजदे कर रहे होते हैं, लेकिन उनकी हिमायत करने वाले, उनकी दिफा करने वाले कहते हैं नहीं नहीं नहीं, बोले वो थोड़ी सजदा करते हैं, वो तो बोले ताजीम है, और सजदे के माने तुमको पता है क्या? सजदा ऐसा होता है, सजदा वैसा होता है। तो तावीलें करना और हीले बहाने करना और ये साबित करना कि जो कुछ किया जा रहा है वो नहीं है जो अल्लाह के सामने किया जाता, वो ऐसा होता है, ये ऐसा है, उसमें ये फर्क है, उसमें वो फर्क है। तो इस तरीके से बेवकूफ बनाना या अपने आप को बेवकूफ बनाना, अपने आप को धोखा देना, दुनिया में तो शायद लोगों को वक्ती तौर पर कुछ फायदा दे दे, लेकिन अल्लाह के पास ये दलीलें नहीं चल पाएंगी, अल्लाह के पास ये कुछ हीले बहाने नहीं चल पाएंगे। तो मुशरिकीन मक्का का अकीदा तो आज के मुसलमान जो शिर्क करते हैं उनसे कहीं ज्यादा बेहतर और अच्छा था, उसके बावजूद भी उनको मुशरिक कहा गया, उनको कुफ्फार कहा गया और उनसे जंगें लड़ी गई। और आज का मुसलमान वो सब कुछ बल्कि उससे ज्यादा करे, उसके बावजूद भी ये मुसलमान ही है और यही जन्नत में जाने वाला है। जो उनको खिलाफ बोले उसके, उनको कहते हैं कि ये तो गुस्ताख रसूल है या औलिया अल्लाह के मुनकिर है और पता नहीं क्या कुछ। तो बहरहाल इसीलिए अल्लाह ताला खोल खोल कर मुख्तलिफ अंदाज से बयान कर रहे हैं कि जिन जिन की इबादत की जाती है दुनिया में, उनके पास कोई इख्तियार नहीं है, अगरचे कि दुनिया में उनको लोग समझते हैं उनके पास कुछ इख्तियारात वगैरह है, ऐसा कुछ भी नहीं है, ये सब कुछ धोखा है। वमा अरसलना, और हमने नहीं भेजा, मिन क़ब्ली का, आपसे पहले, मिन रसूलिन, किसी रसूल को, इल्ला नूहिया, मगर हमने वही की, इलैहि, उसके तरफ, अन्नहु ला इलाहा, कि नहीं है कोई इलाह, इल्ला अना, सिवाय मेरे, फाबुदून, बस मेरी ही इबादत करो। हमने आपसे पहले किसी भी रसूल को नहीं भेजा मगर उसके तरफ वही की कि जो सो अल्लाह, कोई माबूद नहीं है सिवाय मेरे, यानी सिवाय अल्लाह के, बस तुम इबादत करो, उसी की इबादत करो। तो क्या है, इससे ये साबित हो गया कि अल्लाह, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पहले जितने भी अंबिया और रसूल भेजे गए हैं, उन सब के तरफ यही बात की वही की गई है कि अल्लाह के सिवा कोई और माबूद नहीं है और उसी की इबादत की जाए। इसी वजह से तो कहा जाता है कि इस्लाम नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ नहीं आया, बल्कि इस्लाम उस वक्त से है जब से कि आदम अलैहिस्सलाम जमीन
زمین پر آئے، چونکہ آدم علیہ السلام سے لے کے تمام انبیاء کو اللہ تعالیٰ نے سب سے پہلے جس بات کا حکم دیا، جس بات کی وحی کی، وہ یہی تھا کہ اللہ کے علاوہ کوئی اور الہ، کوئی اور حقیقی معبود نہیں ہے، بس اسی کی عبادت کی جانی چاہیے۔ تو یہ ہے حقیقی دین۔ اسی وجہ سے تو جو تمام انبیاء، تمام رسول بھی مسلمان تھے، اور ان کے ماننے والے بھی مسلمان تھے، اور ہم بھی مسلمان ہیں۔ اور اس طریقے سے جو سو اللہ تعالیٰ کی طرف سے یہی حکم ہمیشہ سے آ رہا ہے کہ ایک اللہ کی عبادت کرو، اس کے علاوہ کسی اور کی عبادت مت کرو۔ وَقَالُوا اتَّخَذَ الرَّحْمَنُ وَلَدًا، اور انہوں نے کہا کہ رحمان نے، اللہ نے بیٹا بنا لیا۔ سبحانہ، وہ تو پاک ہے، بل عباد مکرمون، بلکہ وہ تو بندے ہیں معزز اور مکرم۔ یعنی وہ لوگ کہتے ہیں کہ رحمان نے بیٹا بنا لیا، سبحانہ، وہ پاک ہے، یعنی اس چیز سے، اس عیب سے، اس نقص سے وہ پاک ہے کہ کسی کو بیٹا بنا لے، بلکہ وہ سب کے سب اس کے بندے ہیں، مکرم، معزز اور مکرم۔ تو یہاں پر جو سو کون کہتے تھے رحمان نے بیٹا بنا لیا؟ یہود بھی کہتے تھے، نصارہ بھی کہتے تھے، اور اس کے علاوہ آج کل کا، اللہ رحم کرے، اللہ ہدایت دے، آج کا مسلمان بھی کہتا ہے، بلکہ بیٹا ہی نہیں، بیٹے کے آگے بڑھ کر کہتا ہے کہ اللہ کا حصہ ہے۔ نبی صلی اللہ علیہ وسلم کو اللہ کا حصہ سمجھتا ہے، کہیں پر خود اللہ کہتا ہے، کہیں پر کہتا ہے وہی جو مستوی عرش کا خدا ہو کر اتر پڑا مدینے میں مصطفیٰ ہو کر۔ تو بیٹا بنانا اگر جرم ہے تو اللہ کا حصہ بنانا یا خود اللہ کے روپ، مصطفیٰ کے روپ میں اللہ کو بنا دینا، یہ کتنا بڑا جرم ہوگا، کتنا بڑا گناہ ہوگا، ذرا اندازہ کریں، ذرا سوچیں۔ اور اس کے باوجود بھی پھر ہم جو سو توحید پر ہی ہیں، ہم مسلمان ہی ہیں، ہم جنت میں جانے والے ہی ہیں، اللہ رحم کرے۔ تو یہاں پر جو سو مشرک اور جو یہود و نصارہ خاص طور پہ، جیسے کہ دوسری جگہ پر اس کی اور وضاحت بھی کی اللہ تعالیٰ نے، یہودیوں نے کہا کہ عزیر اللہ کا بیٹا ہے، اور نصارہ نے کہا کہ عیسیٰ علیہ السلام اللہ کا بیٹے ہیں۔ تو اس طریقے سے ان لوگوں نے، یعنی یہود و نصارہ نے کہہ دیا اور یہ تصور کیا کہ رحمان نے بیٹا بنا لیا۔ تو اس کے جواب میں اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ سبحانہ، وہ تو پاک ہے، اس کو ان عیبوں سے، ان نقص سے، ان کمزوریوں سے کہ کسی کو اپنا بیٹا بنا لے، کوئی اس کے بیٹا بن جائے، یا اس کی اولاد ہو، یا اس کی بیوی ہو، اس طریقے کے عیب اور نقص اور کمی سے وہ پاک اور بلند اور اوپر ہے۔ یعنی سبحانہ، سبحان کے معنی یہی ہوتے ہیں کہ پاک ہے، بلند ہے، بہت بلند ہے۔ یعنی یہ جو کچھ لوگ کہتے ہیں، در حقیقت میں اللہ کے اوپر تہمت لگانے کی کوشش کرتے ہیں کہ اللہ نے کسی کو بیٹا بنا لیا، جبکہ اللہ تعالیٰ تو ان تمام نقائص سے، ان تمام کمزوریوں سے اور خامیوں سے بہت بلند ہے، اس کو کسی بیٹے کی ضرورت ہی نہیں ہے، اور اس کی تو کوئی بیوی بھی نہیں ہے۔ تو بہرحال اس طریقے سے تو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ وہ اس کے بندے ہیں مکرم۔ تو اب یہاں پر خاص طور پہ جو بیٹے کے بارے میں جو کہا جاتا تھا، جیسے یہود و نصارہ نے عزیر علیہ السلام کو اور عیسیٰ علیہ السلام کو بیٹا قرار دیا، تو ان کے بارے میں اللہ تعالیٰ کیا کہہ رہے ہیں کہ وہ تو اللہ کے بندے ہیں معزز، یعنی وہ اللہ کے رسول ہیں، اللہ کے نبی ہیں، اور اللہ کے سامنے وہ جھکنے والے اس کے بندے ہیں۔ لا یسبقونہ، وہ اس کے سبقت نہیں کرتے اس سے، بالقول، بات میں، وہم بامرہ، اور وہ اس کے حکم پر یعملون، عمل کرتے ہیں۔ یعنی ان میں سے کوئی ایسا نہیں ہے کہ اس کے آگے سبقت لے جائے، یا اس کی بات کے اوپر اپنی بات کو رکھے، یا اس کی بات کو کاٹ کر اپنی بات کو لے آئے، بلکہ ان کا معاملہ یہ ہے کہ وہ اللہ کے حکم پر عمل کرتے ہیں۔ یعنی حکم جو اللہ تعالیٰ کی طرف سے حکم آتا ہے، اس کے سامنے وہ سر کو جھکاتے ہیں، اور اپنے آپ کو، اپنے عمل کو اس کے مطابق کرتے ہیں۔ تو یہ ہے اللہ کے بندے، جن کے بارے میں دنیا میں لوگوں نے سمجھ رکھا تھا کہ اللہ نے ان کو بیٹا بنا لیا۔ اب نبی کے بارے میں جو لوگ یہ کہتے ہیں کہ نبی کو اللہ تعالیٰ نے جو سو نور من نور اللہ کہہ دیا، کہیں پہ کہا کہ وہی جو مستوی عرش تھا اتر پڑا خدا ہو کر، مدینے میں اتر پڑا مصطفیٰ ہو کر، اور اس طریقے سے، اور یہ سارے کے سارے جو عقیدے رکھنے والے ہیں، ان سے بھی ذرا پوچھیں کہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے پاس کیا کوئی ایسا اختیار تھا کہ وہ اللہ تعالیٰ ان کو جو حکم دیتا، اس کی جو حکم کے مخالفت کریں؟
کیونکہ یہ بیچارے قرآن کو سمجھ کے پڑھتے نہیں، ان کو پتہ نہیں ہے۔ اللہ تعالیٰ نے قرآن میں کتنے ہی جگہوں پر آیتیں کھول کھول کر بیان کر دیا ہے، جیسے کہ مثال کے طور پر مشرکین مکہ، کفار مکہ جو سو نبی صلی اللہ علیہ وسلم سے ایک مطالبہ یہ کرتے تھے کہ اس قرآن کو چاہے تو یعنی اس قرآن میں یا تو کچھ تحریف کر دو، اس میں کچھ رد و بدل کر دو، یا اس کے علاوہ کوئی اور قرآن لے آؤ تاکہ پھر ہم اس کو مان لے، کیونکہ اس قرآن میں جو سو ان کے معبودوں کے بارے میں جو سو ان کو چھوڑنے کا حکم دیا جا رہا ہے، ان کے معبودوں کو جو سو کوئی حق نہیں ہے، کوئی اختیار نہیں ہے، اس طریقے کی باتیں کہی جا رہی ہے، تو ان کو یہ پسند نہیں تھا۔ تو وہ مطالبہ کرتے تھے نبی صلی اللہ علیہ وسلم سے کہ یا تو آپ اس قرآن کے اندر کچھ تبدیلی کر دو، کچھ چینجز کر دو، مطلب جو آیتیں ہم کو پسند نہیں ہیں اس کو نکال دو، یا پھر آپ اس قرآن کو چھوڑ کر کوئی اور قرآن ہی لے آ دو ہمارے پاس۔ تو اس کے جواب میں جو سو اللہ تعالیٰ نبی صلی اللہ علیہ وسلم سے کہلوا رہے ہیں کہ آپ کہہ دیجئے میرے پاس اختیار نہیں ہے کہ اس میں تل خواہ یعنی رتی برابر بھی، رائے برابر بھی اس میں کوئی تحریف کروں، کچھ اس میں چینج وغیرہ کروں، اور اگر میں ایسا کروں گا تو میں ڈرتا ہوں اپنے رب کے بڑے دن کے عذاب سے، یعنی قیامت کے دن میرا رب مجھ کو عذاب دے گا، مجھ کو سزا دے گا، میں تو اس سے ڈرتا ہوں۔ تو دیکھیں نبی صلی اللہ علیہ وسلم کے زبان سے اللہ تعالیٰ یہ بات کہلوا رہا ہے، اور قرآن میں یہ آیت درج ہے، اور نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس کو پڑھ کر سنایا بھی، اور جو سو صحابہ نے بھی سنا، اور رہتی دنیا تک یہ قرآن کا حصہ ہے۔ اب اندازہ کریں کہ اگر یہ جو کہتے ہیں کہ جو سو نبی صلی اللہ علیہ وسلم خدا کا حصہ ہے یا خود خدا ہے، تو کیا نبی صلی اللہ علیہ وسلم پھر جو بات کہیں وہ اللہ تعالیٰ کی بات ہونا چاہیے، اور اللہ تعالیٰ کی بات جو ہے وہ نبی کی بات ہونی چاہیے؟ پھر یہاں پر کیوں کہا جا رہا ہے اس طریقے سے کہ اگر وہ ذرا سا بھی بدلنے کی تو دور، اس میں ذرا سا تحریف کرنے کی بھی کوشش کریں تو میں تو ڈرتا ہوں اللہ کے عذاب سے۔ پھر اسی طریقے سے جو سو مختلف جگہوں پر جو سو بار بار یہ کہا جا رہا ہے کہ جو سو میں تو اس دن کے میں تو اپنے رحمان کے عذاب سے ڈرتا ہوں، اور اسی طریقے سے جہاں پر 25 انبیاء اور رسولوں کا جو سو ذکر کیا گیا، اس کے بعد اللہ تعالیٰ نے کہا کہ اگر یہ بھی شرک کرتے تو ہم انہیں بھی جو سو ان کے بھی اعمال کو برباد کر دیتے۔ پھر اسی طریقے سے کہا کہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں بھی کہا اگر یہ بھی شرک کرتے تو ہم ان کے بھی اعمال کو برباد کر دیتے۔ اور اسی طریقے سے جگہ جگہ پر تو پتہ کیا چلا کہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے پاس کوئی اختیار نہیں ہے کہ اللہ کے حکم کی مخالفت کرے، یا اللہ کے بات کے آگے اپنی بات کو رکھے، یا آپ کے حکم کی لاپرواہی کرے۔ تو اللہ کے کیونکہ یہ سب کچھ نبی صلی اللہ علیہ وسلم ہو، باقی کے انبیاء ہو، اور اس کے علاوہ جتنے بھی مخلوقات ہیں، ان میں سے کسی کا بھی یہ اختیار نہیں ہے کہ اللہ کے بات کے اوپر اپنی بات کو رکھے یا اللہ کے حکم کی نافرمانی کرے۔ ہاں مشرک اور کفار اور جو انسان اور جنات ہیں وہ مخالفت کرتے ہیں تو پھر اس کی انہیں سزا ملتی ہے، یہ نہیں ہے کہ مخالفت کرنے کے بعد جو سو انہیں چھوڑ دیا جاتا تو ان کو سزا ملتی ہے۔ اور اس کے علاوہ جو بھی اللہ کے مخلوقات ہیں سب کچھ اللہ کے سامنے جواب دہ ہیں۔ یعلم ما بین ایدیہم، وہ جانتا ہے جو ان کے آگے ہے، وما خلفہم، اور جو ان کے پیچھے ہے، ولا یشفعون، اور وہ سفارش نہیں کرتے، الا لمن ارتضی، مگر ان کے لیے جن سے وہ راضی ہوتا ہے، وہم من خشیتہ، اور وہ اس کے خوف سے مشفقون، ڈرتے رہتے ہیں۔ یعلم، وہ جانتا ہے جو ان کے آگے ہے اور جو ان کے پیچھے ہے، اور وہ شفاعت نہیں کر پاتے سوائے ان کے جن کے لیے رحمان راضی ہو، اور یہ کہ جو سو وہ خود بھی جو سو خوف سے ڈرتے رہتے ہیں، رب کے خوف سے۔ یعنی جو اوپر جن لوگوں کو اللہ تعالیٰ نے کہا نا کہ یہ لوگ اللہ کا بیٹا قرار دیتے ہیں، اس میں چاہے وہ عزیر علیہ السلام ہو، چاہے عیسیٰ علیہ السلام ہو، یا اس کے علاوہ جیسے کہ مشرکین مکہ کا معاملہ کیا تھا، وہ فرشتوں کو جو سو اللہ کے بیٹیاں قرار دیتے تھے۔ یہ مشرکین کا خاص طور پہ وہ تھا، وہ یہ سمجھتے تھے کہ فرشتے جو ہے وہ اللہ کی بیٹیاں ہیں، اور اسی طریقے سے پھر وہ جو سو فرشتوں کے نام کے کچھ بت وغیرہ بھی بنا کے رکھے تھے خانہ کعبہ میں، اور ان کی عبادت کرتے تھے۔ تو بہرحال چاہے جو بھی ہو، ان تمام کے بارے میں اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ سب سے پہلے اللہ کی صفت تو یہ ہے کہ وہ خوب جانتا ہے جو ان کے آگے ہے، جو ان کے آگے ہونے والا ہے، اور ان کے جو پیچھے ہو چکا ہے، یا جو پہلے ہو گیا اور آگے ہونے والا ہے، وہ سب کچھ جانتا ہے۔ اور وہ جن کو یہ اللہ کا بیٹے یا بیٹیاں سمجھتے تھے، ان لوگ سفارش نہیں کرتے کسی کی سوائے ان کی جن کے لیے رحمان راضی ہو، یعنی ان کے لیے صرف اللہ تعالیٰ سے جس کے لیے جو اللہ تعالیٰ راضی ہوتا ہے،
उन्हीं के लिए वो सिफारिश करते हैं। और ये कि उनकी हालत ये है कि वो तो डरते रहते हैं अल्लाह के अजाब से और अल्लाह के खौफ से वो लरसते रहते हैं। तो ये पता चला कि जिनको भी ये अल्लाह का बेटा या बेटियां समझते हैं उनका हाल तो इस तरीके से है। वमन यक़ूलु मिनहुम, और जो कोई कहेगा उनमें से इन्नी इलाहुन, बेशक मैं इलाह हूं, मैं माबूद हूं, मिन दूनी ही, उसके सिवा यानी अल्लाह के सिवा, फज़ालिका नजज़ी ही जहन्नम, बस हम ऐसे शख्स को जो सो सजा देंगे जहन्नम, कज़ालिका नजज़ी ज़ालिमीन, इसी तरीके से हम सजा देते हैं जालिमों को। देखें, जैसे मैंने पहले वो आयत बयान किया था ना कि अल्लाह ताला ने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में भी कहा कि अगर मैं जो सो जरा सा भी इसमें तहरीफ करने की कोशिश करूं तो अल्लाह ताला मुझको, मैं डरता हूं अल्लाह के बड़े दिन के अजाब से। तो यहाँ पर उसी तरीके से अल्लाह ताला कह रहे हैं कि अगर उनमें से कोई भी ये दावा करे कि मैं रब हूं, मैं खुदा हूं, तो अल्लाह ताला कह रहे हैं उसके सिवा यानी अल्लाह के सिवा मेरे पास भी कोई खुदाई इख्तियारात है या मैं रब हूं, तो अल्लाह ताला कह रहे हैं कि उसको हम जजा देंगे जहन्नम, और इसी तरीके से हम बदला दिया करते हैं जालिमों को। तो जिसको भी ये कहते हैं मिसाल के तौर पे, हालांकि फर्जी तौर पे है कि वरना तो वो ना कहेंगे ना अल्लाह उनको सजा देगा। मतलब क्या है, उज़ैर अलैहिस्सलाम है, ईसा अलैहिस्सलाम है, ये तो अल्लाह के नेक बंदे हैं, अल्लाह के मुकर्रब बंदे हैं, अंबिया और रसूल है। क्या वो कभी कह सकते हैं दुनिया में कि मैं भी तुम्हारे लिए अल्लाह के जैसा रब हूं, मेरी इबादत करो? नहीं कह सकते। इसीलिए अल्लाह ताला कहना चाहते हैं कि अगर वो ऐसा कहते, ये दावा करते कि मैं भी खुदा हूं, और लोगों के सामने ये बात कहते, तो फिर हम उनको भी जो सो जहन्नम की सजा देते, और इसी तरीके से हम सजा दिया करते हैं जालिमों को जो शिर्क करते हैं। इसी तरीके से जो सो ईसा अलैहिस्सलाम के बारे में, बल्कि कल क़यामत में अल्लाह ताला लोग, तमाम दुनिया के लोगों के सामने ईसा अलैहिस्सलाम से ये बात पूछेगा। वो क्यों पूछेगा? वो इस वजह से कि दुनिया में जो लोग अपने आप को ये दावा करते हैं कि हम ईसा अलैहिस्सलाम की पैरवी करने वाले, जो आज अपने आप को क्रिश्चियन कहते हैं, वो ये समझते हैं, वो ये तासुब देते हैं कि दर हकीकत में जो सो ईसा अलैहिस्सलाम ने खुद हमको कहा है कि मैं अल्लाह हूं, मैं खुदा हूं, मेरी इबादत करो, या ये कि हम 3 खुदाओं में से मैं एक खुदा हूं, मेरी माँ भी जो सो एक दूसरा खुदा है, और अल्लाह ताला जो ट्रिनिटी का जो अकीदा रखते हैं, उन्होंने ये दावा किया। उसी तरीके से कुछ लोग जो सो ईसा अलैहिस्सलाम को खुद ही खुदा कह दिया। तो ये जितने भी लोग क्रिश्चियंस हैं, उन लोगों कहीं ना कहीं इस तरीके से वो ये गुमान करते हैं या दावा करते हैं कि दर हकीकत में ईसा अलैहिस्सलाम ने ही हमको इस तरीके का हुक्म दिया, उस वजह से हम उनकी इबादत करते हैं। तो कल क़यामत पे अल्लाह ताला उन तमाम लोगों के सामने, सारी दुनिया के सामने ईसा अलैहिस्सलाम से पूछेगा, क्या ए ईसा इब्ने मरियम, क्या तूने कहा था इन लोगों से कि मेरी और मेरी माँ की इबादत करो अल्लाह के अलावा? तो उस वक्त में अल्लाह ईसा अलैहिस्सलाम जवाब देंगे अल्लाह से, या अल्लाह मैं वो बात कैसे कर सकता था जिसका मुझको कोई इख्तियार ही नहीं है। यानी मैं ये कहूं कि मेरी भी इबादत करो या मेरी माँ की भी इबादत करो अल्लाह को छोड़कर या अल्लाह के साथ, तो ये तो मेरे इख्तियार में था ही नहीं। मैं इस तरीके की बात कैसे कर सकता था, और अगर मैंने की हो तो तू तो जानता है। तो इस तरीके से ईसा अलैहिस्सलाम कल तमाम लोगों के सामने अपने आप को बरी कर लेंगे, और अल्लाह ताला सबसे पहले उनको पूछेगा। तो पता क्या चला, ईसा अलैहिस्सलाम भी जो सो अल्लाह के सामने जवाब दे हैं उसी तरीके से। तो जब ईसा अलैहिस्सलाम से अल्लाह पूछेगा, तो ईसा अलैहिस्सलाम आजिजी और इनकिसारी के तौर पर अल्लाह के सामने सर झुकाकर कहेंगे, या अल्लाह मैंने ऐसा हरगिज नहीं कहा, और अगर मैं कहता, मैं क्यों कर कह सकता, क्योंकि मेरे पास तो इसकी इख्तियार ही नहीं था, और अगर मैंने कहा होता तो तू तो जान लेता। तो इस तरीके से वो अपने आप को बरी कर लेंगे। तो यहाँ पर जो सो उन लोगों की फिर क्या शामत होगी जो ईसा अलैहिस्सलाम को आज दुनिया में खुदा समझते थे, और ये समझते थे कि उन्होंने हमको कहा है उनकी इबादत करो। तो उन्हीं के सामने जब अल्लाह ताला ईसा अलैहिस्सलाम से पूछेगा, और ईसा अलैहिस्सलाम अपने आप को बरी कर लेंगे उससे, तो अंदाजा करें उस वक्त में उन लोगों का क्या बनेगा, क्या हालत होगी। जाहिर बात है कि उनको अपना ठिकाना जहन्नम में नजर आने लगेगा। तो उसी तरीके से आज दुनिया में जो लोग नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में मोहब्बत का नाम लेते हुए जो भी करते हुए जो गुलू करते हैं, और कहते हैं कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दर हकीकत में नूर मिन नूरिल्लाह है, या ये कि जो सो वही जो मुस्तवी अर्श था खुदा होकर उतर पड़ा मदीने में मुस्तफ़ा होकर, या इस तरीके के जितने भी किस्से कहानियां लिखते हैं और कहते हैं, और ये कि खुदा तो नहीं लेकिन खुदा से जुदा भी नहीं।
यानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में देखें लोगों ने किस तरीके के फिक्र कसा है, यानी खुदा तो नहीं लेकिन खुदा से जुदा भी नहीं, तो फिर क्या मतलब है, क्या माने हैं, अल्लाह जाने। तो जो जो इस तरीके की हरकतें करते हैं या इस तरीके का अकीदा करते हैं, तो कल क़यामत में अगर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से भी अल्लाह ताला ने पूछ लिया, तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी इसी तरीके से, जैसे ईसा अलैहिस्सलाम ने कह दिया कि या अल्लाह मेरे पास इख्तियार था ही नहीं इस बात का मैं कहने का, मैं क्यों कर कह सकता, तो अंदाजा करें फिर उन लोगों का क्या बनेगा। फिर उसी तरीके से नबी तो नबी है, नबी से बाद आज हमारी हालत क्या है कि नबी पर हम नहीं रुके, बुजुर्गान दीन औलिया अल्लाह के नाम से हमने वो चीजें उन बुजुर्गान दीन या औलिया अल्लाह को या फिर छोटे सच्चे माबूदों को बना रखा है, जिनके बारे में हम फिर यही अकीदा रखते हैं कि जो सो ये भी खुदाई दावा, ये भी इनके पास भी खुदाई इख्तियारात है, ये भी लोगों को औलाद दे सकते हैं, ये भी जो सो बीमारियों से शिफा दे सकते हैं, और फलां। तो नबी रहे, नबी के बाद हमने लोगों के बारे में ऐसे झूठे किस्से घड़ लिए, ऐसी ऐसी बातें घड़ लिया, फिर घड़ कर हमने जो सो उनको भी वही इख्तियारात दे रखा, और उनके अंदर भी वैसे ही इख्तियारात समझ रखे जैसे कि अल्लाह के अंदर है। तो जब अंबिया इकराम को अल्लाह ताला क़यामत के दिन उनसे पूछेगा, उनसे सवाल करेगा, और वो अल्लाह के सामने अपने आप को जो सो आजिज़ी और इनकिसारी करते हुए कहेंगे कि अल्लाह हम कैसे वो बात कह सकते हैं जिसका हमें हक ही नहीं था। तो अल्लाह अंबिया के अलावा जितनों को भी, जिनके भी बारे में ये लोग इस तरीके से हरकतें करेंगे, तो क्या उनके पास इख्तियार होगा कि वो खड़े होकर अल्लाह के सामने कहें कि नहीं, बोले ये तो बिल्कुल सही है, हम ही इनको कहते थे और ये हमको हमारी इबादत करते थे, तो आज हम इनको जन्नत में ले जाएंगे? हरगिज़ नहीं। बल्कि वहां पर तो हालत क्या होगी, किसी की हिम्मत नहीं होगी कि अल्लाह के सामने खड़े होकर बात कर सके, सिवाय उनके जिसको अल्लाह ताला इजाजत देगा। जिनको इजाजत देगा वो भी फिर बात करेंगे तो दुरुस्त बात करेंगे, जो चाहे उटपटांग बात नहीं कर पाएंगे। तो दुनिया में जो लोग इस तरीके के खुशफहमी में हैं, गलत फहमी में हैं, उन लोगों को आज मौका है अपने गुनाहों और गलतियों से बाज आना चाहिए, तौबा करनी चाहिए। और ये सब कुछ उसी वक्त में हो सकता है जब कुरान को माने और मफहूम से समझ के पढ़े, तब जाके हमको पता चलेगा कि अल्लाह ने कुरान में किस किस तरीके से मुख्तलिफ अंदाज से अपने वहदानियत को साबित किया है, और अल्लाह के अलावा जिन जिन को लोगों ने खुदा समझ रखा है, उन तमाम के बारे में कितने वो कमज़ोर है, बेबस है, उनकी बेबसी और कमज़ोरी को भी अल्लाह ने इजहार किया है। तो जब हम कुरान को माने और मफहूम से पढ़ेंगे, समझेंगे, तब जाके हमको पता चलेगा कि अल्लाह का मुकाम क्या है, अल्लाह की तौहीद क्या है, अल्लाह खालिक है, अल्लाह के खालिक होने के मुकाम और उसके मर्तबा और उसकी इबादत के जो शक्लें हैं वो तमाम उसी के लिए जायज़ है। और अल्लाह के अलावा जो कुछ है वो सब कुछ अल्लाह की मखलूक है, अल्लाह ने उनको पैदा किया है, और मखलूक़ात में से कोई भी जो सो अल्लाह के बराबर तो सही दूर, अल्लाह के करीब तर भी नहीं आ सकता है, उसकी कोई मिसाल और कोई बराबरी ही नहीं हो सकती है। चलिए आगे बढ़ते हैं। अवलम यरा, क्या वो नहीं देखा, उन्होंने नहीं देखा, और अल्लज़ीना कफरू, जिन लोगों ने कुफ्र किया, यानी काफिरों ने क्या नहीं देखा, अन्न समावाति वल अर्ज़ा, के आसमान और जमीन, कानता, वो दोनों थे, रतखन, बंधे हुए, मिले हुए, फफतखना हुमा, हमने उन्हें जुदा कर दिया, हमने उन्हें अलग अलग कर दिया, वजअलना मिनल माई, और हमने बना दिया पानी से, कुल्ल शैइन हय्यिन, हर एक शय को जिंदा, अफला युमिनून, क्या ये ईमान नहीं रखते, क्या यकीन नहीं रखते। देखें यहाँ पर जो एक साइंस की निशानी बयान कर कह सकते हैं कि पहले तो अल्लाह ताला कह दें कि क्या वो लोग जिन्होंने, जो काफिर है, वो नहीं देखते हैं कि आसमान और जमीन को अल्लाह ताला ने पहले जो वो एक ही साथ बंधे हुए थे, एक जगह थे, एक जगह जैसे जुड़े हुए थे, फिर हमने उन्हें जुदा कर दिया, उन्हें अलग अलग कर दिया, और हमने पानी से हर जानदार चीज को पैदा किया है या उसको जिंदगी बख्शा है, यानी हर जिंदा चीज जो सो पानी से पैदा की गई है। क्या फिर ये ईमान नहीं ले आते? तो उस जमाने में आज से 1400 साल पहले जब ये आयतें नाजिल हुई, किसी को ख्वाब व गुमान भी नहीं था होगा, वो गौर व फिक्र भी यानी सोच भी नहीं सकते थे होंगे कि बोले दुनिया में ये जमीन और आसमान कैसे एक जगह पे बिल्कुल चिपके हुए थे या एक साथ लगे हुए थे, फिर उसको जो सो दूर अलग अलग कर दिया गया है, और उस जमाने में तो इसका पता नहीं था। और उससे भी ज्यादा बात
कुरान कहाँ पर नाजिल हो रही है? अरब में, अरबस्तान में नाजिल हो रही है, मक्के में नाजिल हो रही है, जहां पर दुनिया की सबसे ज्यादा अहम चीज और कीमती चीज अगर कोई है तो वो तो है पानी। वहां पर पानी जो सो लोगों के लिए पानी एक बहुत बड़ा नायाब चीज है। वहां पर उनको खाने पीने के लिए पानी नहीं मिलता था। तो ऐसे लोगों के सामने अगर ये कुरान की ये बात आ रही है कि हमने हर जानदार चीज को पानी से पैदा किया, तो अंदाजा करें कि लोग कैसा क्या समझे होंगे उसको, कैसे उनको समझ में आया। जहां पर सबसे ज्यादा किल्लत पानी की है और अल्लाह ताला कह रहे हैं कि हर जानदार चीज को हमने पानी से पैदा किया है। तो बहरहाल उस जमाने में तो शायद, और इससे ये भी साबित हुआ कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जो मुशरिकीन और कुफार ये घड़ते थे और ये दावा करते थे कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसको खुद अपने तौर पर घड़ लिया है कुरान को, तो उन लोगों को समझना चाहिए कि वहां पर इस तरीके की बात अगर कोई कहता तो कोई मान सकता था कि जो सो आसमान और जमीन दोनों पूरे बिल्कुल एक साथ मिले हुए थे, उसको हमने जुदा कर दिया और हर जानदार चीज को हमने पानी से पैदा किया। लेकिन आज जब साइंस जो सो तरक्की कर चुकी है और आज हम जो सो बचपन में स्कूलों में जो सो पढ़ चुके हैं, बिग बैंग थियरी के नाम से जो हमको पढ़ाया जाता था कि एक बहुत बड़ा धमाका हुआ हजारों लाखों साल पहले, जिसके वजह से ये आसमान और जमीन अलग अलग हो गए, वरना तो ये जुदा एक ही साथ थे। तो साइंस में आज हमको पढ़ाया जाता है कि एक वक्त था जबकि ये पूरे आसमान और जमीन बिल्कुल एक साथ जुड़े हुए थे और उसमें बहुत जोरदार धमाका हुआ, फिर उसके बाद ये दोनों अलग हो गए। तो उसी को अल्लाह ताला यहाँ पर मुख्तसर उसमें कह रहे हैं कि ये क्या ये कुफ्फार नहीं जानते हैं कि आसमान और जमीन पहले मिले हुए थे, हमने उनको अलग कर दिया। फिर उसके बाद जो पानी से पैदा करना है, ये तो आज साइंस बिल्कुल जानती है कि हर इंसान का, बल्कि हर इंसान और हर जानदार चीज का मेजर कंपोनेंट, उसकी जो जिस्म का मेजर कंपोनेंट है वो पानी है। इंसान के जिस्म में भी पता नहीं 70% या कुछ, जैसे कि साइंस और डॉक्टर्स कहते हैं कि उसका कंपोनेंट जो है पानी है। एक बात, और दूसरी बात फिर इसके और बहुत सारे तावीलें वगैरह की गई हैं। तो बहरहाल इतना ही हमारे लिए काफी है कि अल्लाह ताला ने जो कह दिया 1400 साल पहले, आज साइंस और जो सो मेडिकल साइंस वगैरह इस बात को साबित कर रही है। चलें इसी पे रुकते हैं। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुब्हानका अल्लाहुम्मा बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।